अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे तव्हांखे अॼु जो ही स्टेटस पसंद आयो हूंदो। दोस्तों अॼु जो ही स्टेटस तव्हांखे वाकई में पसंद आयो आहे तो यार हिन वीडियो के लाइक करे छॾिजो। दोस्तों अॼु जी हिन वीडियो में असीं सिखंदासीं त हिन तरीक़े जो स्टेटस कीअं ठाहिजे, उहो बि पंहिंजे मोबाइल ते ऐं काइन मास्टर ते ठाहींदासीं। दोस्तों काफ़ी सारे दोस्तनि खे इलाइट मोशन डफ लगे पियो त इन जे करे असीं जीअं स्टेटस कीअं ठाहिजे काइन मास्टर में। दोस्तों सब खां पहिरियां तव्हांखे छा करिणो आहे, कुछ लिरिक्स लिखणा आहिनि जीअं मां अॻु में ई लिखी छॾिया आहिनि ऐं तव्हांखे हिकु इफेक्ट डाउनलोड करिणो आहे। मां तव्हांखे ॿुधायां थो हुनजो इफेक्ट जो नालो छा आहे ऐं मां तव्हांखे ॿुधायां थो मां ही लॻाए छॾियो आहे। इन जे लाइ लॻाए छॾियो आहे, काफ़ी सारी यार वॾी वीडियो थी वञे थी त काफ़ी सारनि दोस्तनि खे सम्झ में न पियो अचे। ऐं दोस्तों हिन इफेक्ट जो नालो आहे ही स्पाइरल बिलर। दोस्तों ही इफेक्ट तव्हांखे डाउनलोड करिणो आहे जीअं तव्हां डाउनलोड कंदा आहियो हर वक़्तु। ऐं दोस्तों छा करिणो आहे इनखे, तव्हां इनखे डाउनलोड करिणो आहे ऐं तव्हां हिन जी सेटिंग रखंदो। कुझु मां तव्हांखे ॿुधायां थो हिन जी सेटिंग तव्हां छा रखंदो। हिन जी सेटिंग ॾिसी सघो था, मथीं 50 हेठीं 40 आहे, हिन खे तव्हां 0 करे छॾींदो। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, हेठीं 48 रखंदो ऐं ॿी जेका ॾिसी सघो था ही 0 ही माना हिते रखी छॾींदो। फुल ही 3 ऐं 48 ऐं सेंटर एक्स खे तव्हां 0 कंदो ऐं 40 5। ठीकु आहे दोस्तों। ऐं तव्हां ॾिसी सघो था इहा ई तव्हांखे सेटिंग करणी आहे। ऐं तव्हां छा कंदो, हिन खे तव्हां हिते जेको ॾींदा आहियो की वारो ऑप्शन, हेॾां बि की ॾेई हेॾां बि ॾेई आख़िर में तव्हां हिन खे वठी हिते रखंदो। ठीकु आहे दोस्तों। ऐं तव्हां वरी हिन खे कॉपी कंदो, जीअं मां सम्झाईंदो आहे तव्हांखे। हिन खे कॉपी करे ऐं अॻिते हिते रखंदो। ठीकु आहे दोस्तों। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां, हिन खे हिते रखंदो ऐं तव्हां हिन जी हर कॉपी करे हर लिरिक्स जे हेठि रखी सघो था। ठीकु आहे दोस्तों। तव्हां कॉपी करे हिन खे रखी सघो था हिते ऐं वरी बि तव्हां जेतिरा तव्हांजा लिरिक्स हूंदा ओतिरा ई तव्हां हिन खे कॉपी कंदो। ऐं मां तव्हांखे थोरो हलाए ॾेखारियां थो त हीअ असांजो कीअं ठहियो आहे। ऐं दोस्तों मां तव्हांखे थोरो प्ले करे ॾेखारियां थो। ऐं दोस्तों इन तरीक़े जो कुझु ठाहिण खां पोइ असीं नोट वीडियो एडिटर में वेंदासीं। हिन खे सेव तव्हां करे छॾियो। जीअं मां वीडियो यार इन जे लाइ नंढी ठाहियां पियो, तव्हां काफ़ी सारी वीडियो यार घटि ॾिसो पिया। ऐं दोस्तों तव्हांखे हिकिड़ी गुज़ारिश करे थी त यार वीडियो खे फुल वॉच कयो, जीअं असांजो फ़ाइदो थिए त ऐं तव्हांजो फ़ाइदो थिए। ऐं जेका तव्हांखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे त महिरबानी करे हेठि कमेंट में ॿुधायो त असांखे हीअ ॻाल्हि में सम्झ में नथी अचे। ऐं दोस्तों जंहिं बि टॉपिक ते तव्हांखे का अगली वीडियो खपे त उहो बि तव्हां कमेंट्स में ॿुधायो। ऐं जंहिं बि दोस्त खे व्हाट्सएप नंबर या कुझु खपे जीअं ब्लैक स्क्रीन वग़ैरह या कुझु, त उहो मूंसां राब्तो करे ऐं असीं हिन खे सेव कंदासीं। सेव करण खां पोइ सेव हिते वञी सेव कंदो तव्हां। ऐं हाणे दोस्तों असां अची विया आहियूं नोट वीडियो एडिटर ऐप में। दोस्तों हिन में जेको ग्लो कलर ईंदो आहे असीं जीअं हर वक़्तु ॾींदा आहियूं, तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। सभ खां पहिरियां तव्हांखे न्यू ते क्लिक करिणो आहे। न्यू ते क्लिक करण खां पोइ तव्हांखे ही ऑप्शन शो थींदा। हिन प्लस वारे ऑप्शन ते क्लिक करिणो आहे ऐं मीडिया ते क्लिक करिणो आहे ऐं वीडियो ते क्लिक करिणो आहे। जेका वीडियो तव्हां काइन मास्टर मां सेव कई हुई उहा तव्हां हिन ते आणींदो। ठीकु आहे। मुंहिंजी ही वीडियो पई आहे, तव्हांखे नज़र ईंदी हूंदी। हिन खे मां क्लिक कंदुसि। क्लिक करण खां पोइ तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। हिन खे थोरो प्ले कंदो तव्हां। ठीकु आहे दोस्तों। ऐं जेको ही प्लस वारो ऑप्शन नज़र अचे थो, इन ते क्लिक कंदासीं असीं ऐं स्टोर ते क्लिक कंदासीं। उनखां पोइ तव्हांखे काफ़ी सारा इफेक्ट मिली वेंदा। तव्हां क्लिक कंदो ग्लो स्किन ते। ग्लो स्किन ते क्लिक करण खां पोइ तव्हांजो हिन तरह सां शो थींदो ऐं तव्हां को बि कलर ॾींदो। जीअं मां वीडियो में कलर ॾिनो हुई त मां तव्हांखे इहो ई ॾेई ॾेखारींदुसि। ऐं दोस्तों इन जी सेटिंग कंदासीं असीं। ठीकु आहे दोस्तों। ऐं जेको मथे वारो ऑप्शन आहे, हिन खे तव्हां मथे कंदो थोरो ऐं हेठि रिड्यूस खे बि मथे कंदो तव्हां ऐं इंटेंसिटी जेको आहे सो इन खे बि तव्हां ई कंदो। ठीकु आहे दोस्तों। तव्हां ॾिसी सघो था असांजो इहो स्टेटस तयारु थी वियो आहे।
हाणे मां तव्हांखे प्ले करे ॾेखारींदुसि। ऐं हिन तरीक़े जो करण खां पोइ तव्हांखे सेव वारे ऑप्शन ते तव्हां वेंदो। सेव वारे ऑप्शन ते वञण खां पोइ तव्हां हिन ते क्लिक कंदो। जीअं तव्हां क्लिक कंदो त ही स्टेटस सेव थियणु शुरू थी वेंदो। दोस्तों अॼु जी वीडियो जेकॾहिं तव्हांखे यार पसंदि आई आहे त यार वीडियो खे हिकु लाइक करे छॾिजो। ऐं तव्हांखे का बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे त तव्हां जेको आहे कमेंट्स में तव्हां ॿुधायो त यार असांखे हीअ ॻाल्हि सम्झ में नथी अचे। जीअं असांखे बि ख़बर पए त यार तव्हांखे कुझु ॻाल्हि सम्झ में नथी अचे त असां उन टॉपिक खे गौर सां मां तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि कंदुसि। ऐं दोस्तों हीअ वीडियो तमामु ज़बरदस्त थी वई। ऐं अॻिली वीडियो ॾिसण जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हिन वीडियो खे लाइक करे छॾियो। ऐं तेसीं ताईं मिलूं था, पंहिंजो ख़्यालु रखिजो ॿी वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।